अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आम्ही ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 14 जुलाई 2026 अंगारे जे ॾींहुं प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़ुर आवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। बबरलो में प्रिया कुमारी ऐं ॿियनि ॿारनि जी आज़ादी लाइ एहतजाजी धरणो जारी। प्रिया कुमारीअ जी बाज़ियाबी लाइ हुकूमत के बि क़दम न खयां। मुज़ाहिरीन पारां हुकूमत खे ॾिनल मोहलत ख़तमु थियण में बाक़ी हिकु ॾींहुं। जीए सिंध मुहाज़ पारां प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ एहतजाज जो ऐलान। लेडी हेल्थ वर्करनि जा मुतालबनि जी मञता लाइ एहतजाजी मुज़ाहिरा। क़ौमी अवामी तहरीक जा सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ मुज़ाहिरा। डॉक्टर शाहनवाज़ क़त्ल केस ख़ारिज करण वारी दरख़्वास्त रद्द। नायला रिंद केस में सज़ा ॿुधायल जवाबदार खे अदालत बरी करे छॾियो। कराची में डॉक्टर आकाश क़त्ल वारसनि जो 3 तलवार ते धरणो। कराची यूनिवर्सिटी हमले केस जा जवाबदार गिरफ़्तार न थियण ते सिंधी शागिर्द सथ पारां तहरीक जो ऐलान। हाणे पेश करियूं था तफ़सीली ख़बरूं। प्रिया कुमारी ऐं ॿियनि ॿारनि जी आज़ादी लाइ बबरलो वटि हयल धरणो बदस्तूर जारी आहे। जॾहिं त हुकूमत अञा ताईं ॿारनि जी बाज़ियाबी लाइ के बि क़दम नाहिनि खयां। ॿारनि जी बाज़ियाबी लाइ काल्ह बि एहतजाजी धरणो जारी रखियो वियो। एहतजाजी धरणे में कामरेड कोमल जी अॻुवाणी में ॻोठ बजाराणी लगारी जे वफ़द शिरकत कई। जॾहिं त जीए सिंध मुहाज़ जे वफ़द पिणु सैयद नवाज़ शाह भाॾाई जी अॻुवाणी में शरीक थी यकजहती जो इज़हार कयो। जॾहिं त सिंध जे कुंड कुड़छ मां माण्हुनि जे अचण जो सिलसिलो बि जारी आहे। हुकूमत खे ॾिनल मोहलत में बाक़ी हिकु ॾींहुं बचियो आहे। सुभाणे एहतजाजी तहरीक जे ॿिए मरहले जो ऐलान कयो वेंदो। अॻुवाणनि पारां ख़िताब कंदे चयो वियो आहे त प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ हुकूमत अञा ताईं संजीदा क़दम खणण लाइ तयारु नाहे। जेसिताईं ॿारड़ा बाज़ियाब न थींदा तेसिताईं असांजी एहतजाजी तहरीक जारी रहंदी। अॻुवाणनि जो चवणु हो त बबरलो ते मासूमनि जी बाज़ियाबी लाइ वालदेन रिश्तेदार ऐं सिंधवासी सख़्त गर्मी में धरणो हणी वेठल आहिनि। अॻुवाणनि चयो त जेकॾहिं बाज़ियाबी लाइ के बि संजीदा क़दम न खयां विया त सॼी सिंध खे बिलाक कंदासीं। आऊं तव्हांखे सलाम थो कयां। तव्हां सिंध जो गैरतमंद नियाणियूं आहियो। तव्हां मागल जो ॿियो रूप आहियो। ईअं जीअं पंहिंजे बचनि जे लाइ वेठो हुयो रोड ते, ईअं जे करे सिंध समेत इहे पंहिंजे बचनि सां गॾु इहो साॻियो जोश जज़्बो पंहिंजे बचनि वारो सिंध मादरे वतन जेका हिननि ज़ालिमनि जे क़ैद में आहे उनजे लाइ बि इहो साॻियो जज़्बो इख़्तियार करियो। पाण पंहिंजी सिंध खे हिननि ज़ालिमनि वहशियुनि कातलनि ऐं रहज़ननि जे चंबे मां आज़ादु करे ख़ुशहाल तरीन वतन बनायूं। हिकु अहिड़ो वतन ठाहियूं जंहिंमें कंहिं माउ जे लाल में इहा ज़रूरत न हुजे जो असांजी का सुभाणे प्रिया कुमारी अगवा करे सघे। हीउ वीरूमल बीठो आहे। वीरूमल अगवा थियो आहे। दया कुमारी अगवा थी आहे। ही खोड़ माण्हू ही सॼी सिंध शमशान घाट आहे। केतिरनि माण्हुनि जो दर्द बयान कजे। जीएसन महाज तव्हांजी तवजो चाहियां थो, ऐलान थो करियां। जीएसन महाज हिन धरणे जी हिमायत में प्रिया कुमारी उजाला समेत जेके बि ॿार आहिनि इन्हनि जे बाज़ाबी जे लाइ 19 तारीख़ 19 जुलाई ते सॼी सिंध में एहतजाजी मुज़ाहिरनि जो ऐलान करियो। असां 19 जुलाई ते तव्हांजे हिन धरणे जी हिमायत में ऐं हिननि ॿारनि जी बाज़ाबी जे लाइ सॼी सिंध में एहतजाजी मुज़ाहिरा कंदासीं। तव्हां अकेलो न आहियो मुंहिंजो भेणो। हा, तारीख़ में कॾहिं कॾहिं बेरहम यज़ीदी टोला जॾहिं किन वतन खे ग़ुलाम कंदा आहिनि, यरगमाल कंदा आहिनि, बेबस ऐं बांदी बणाईंदा आहिनि,
तॾहिं पोइ वक़्त जूं ज़ैनबूं, वक़्त जूं सकीनाऊं, वक़्त जूं सुगराऊं ईअं रोडनि ते दश्ते नैनवा जी ततल सरज़मीन ते ईअं ई वक़्त जा घाव सर्दियूं आहिनि थी अचे तवी सही वेंदो आहे। पर फतेह तव्हांजी थींदी अधी सुहिणी पारस पंहिंजे नाले वांगुरु ई किरदार जी उहा सुहिणी न्याणी आहे जे तव्हां सभिनी खे हिते गॾु करे इहो साबित कयो आहे त सिंधी औरत गैरतमंद आहे, बहादुर आहे, उहा पंहिंजे हक़ वठी ॾियणु ॼाणे। जदोजहद जारी रहे, असीं तव्हां सां गॾु आहियूं, रुगो हिन धरणे में न सॼी सिंध में तव्हां सां गॾु आहियूं। असां तव्हां सां वाइदो था करियूं त हिननि ॿारनि जी आज़ादी ताईं, पुरअमन सलामती ताईं तव्हां सां गॾु हूंदासीं। जदोजहद असांजी जारी रहंदी ऐं हिन धरणे में शरीक आहियूं। असांजा कारकुन, दोस्त, हमदर्द सभु हिन धरणे में शरीक हूंदा। तव्हांजी जदोजहद कामयाब थींदी, फतेह थींदी, हिननि ज़ालिम हुक्मराननि जी शिकस्त थींदी, खुर्शीद शाह जी शिकस्त थींदी, नासिर शाह जी शिकस्त थींदी, ज़ाहिद शाह जी शिकस्त थींदी। इहे सैयद जे रूप में सभु यज़ीदी लश्कर जा सिपाही आहिनि, तोप गैरतमंद न आहे। हिननि में भाड़ी बुज़दिल ॻेठी वक़्त जा हुक्मरान उहे ज़रूरु शिकस्त पाईंदा। तव्हां असांजी फतेह थींदी। ऐं तव्हांखे सलाम थो कयां, तव्हां हिन दौर जूं बागल बायूं आहियो, तव्हां बख़्तावर जो रूप आहियो, तव्हीं सिंध जे हज़ारे सालनि जी ख़मीर ऐं ज़मीर जो आवाज़ आहे। अॼु हिन हड़ताल ऐं धरणे में वेठियो आहियो। हीउ धरणो वधंदो इंशाअल्लाह, हीउ धरणो ईअं ई वधंदो जीअं छहनि कहलालनि जे ख़िलाफ़ बबरलो जो ही रोड पंजाब जे लाइ आपनाए हमत बणिजी वियो हो। ईअं पाण हिननि मासूम ॿारनि जे लाइ हिन रोड खे, हिन बबरलो जे मैदान खे साॻियो ई छहनि कैनालनि वारो मैदान बणाईंदासीं। खुशी, सोनिया, अली असगर जेके बि ॿार आहिनि उन्हनि खे जल्द खां जल्द बाज़ियाब कयो वञे। जेके बि ॿार अॻुवा थियल उन्हनि खे बाज़ियाब कयो वञे। जीअं सिंध मुहाज़ जी मरकज़ी पार्टी जो हंगामी इजलास लाड़काने में क़ाइम मक़ाम चेयरमैन अज़ीज़ुल्लाह भुट्टो जी सदारत हेठि थी गुज़रियो। इजलास में प्रिया कुमारी, उजाला सोलंकी समेत अगवा थियल माण्हुनि जी आज़ादी लाइ ऐं सिंधु दरिया ते पंजाब जे कब्ज़े ख़िलाफ़ु 19 जुलाई ते सॼी सिंध में एहतिजाजी मुज़ाहिरनि जो फ़ैसिलो कयो वियो। जॾहिं ते इजलास में 10 जुलाई ते बदीन तहफ़ुज़ सिंध मार्च ते पुलिस गर्दी ऐं गिरफ़्तारियुनि जी मज़म्मत कई वई। इजलास में वाइस चेयरमैन नवाज़ शाह भाडाई, जनरल सेक्रेटरी गफ़ार मीरजथ, डिप्टी सेक्रेटरी ज़ुल्फ़कार बुलेदी, प्रेस सेक्रेटरी अयाज़ सोलंकी ऐं ॿियनि अॻुवाणनि वॾे अंग में शिरकत कई। सकरड़ में पिणु प्रिया कुमारी, उजाला सोलंकी ऐं ॿियनि गुम थियल ऐं अगवा थियल ॿारनि जी बाज़ियाबी लाइ SUP तालके सकरड़ पारां 3 ॾींहं बि एहतिजाजी कैंप जारी रखी वई। उन मौक़े ते SUP अॻुवाण अयूब खोसो, शुमाइला कीरियो, जमायत इस्लामी अॻुवाण कंवर राशिद, मुकरम, हफ़ीज़ सिंधी, कासम सुमरो, ज़ाहिद उन्नड़ ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। गॾाप में कराची यूनिवर्सिटी जे सिंधी शागिर्द 7 जो मुबैना हमले कंदड़नि जी गिरफ़्तारी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो। 9 जुलाई ते कराची यूनिवर्सिटी में थियल हमले जा जवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻुवाणी मेराज दायो ऐं ॿिया करे रहिया हुआ। जॾहिं त अॻुवाणनि जो चवणु हो त कुझु ॾींहं अॻु यूनिवर्सिटी अंदरि 2 धुरियुनि में झेड़ो थियो हो, पर क्लासुनि में तालीम हासिल कंदड़ शागिर्दनि ते जमायत इस्लामी सां लाॻापियल 40 खां वधीक माण्हुनि हमलो कयो। हमले में केतिराई शागिर्द ऐं यूनिवर्सिटी जो अमलो ज़ख़्मी थियो हो। अहिड़नि वाक़िअनि सबबु यूनिवर्सिटी जो तालीमी माहौल सख़्तु मुतासिर थी रहियो आहे। हुननि मुतालबो कयो त जवाबदारनि खे फ़ौरी तौरु गिरफ़्तार कयो वञे। ॿिए तरफ़ सिंधी शागिर्द 7 जे अॻुवाणनि मेराज दायो ऐं ॿियनि प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त कराची यूनिवर्सिटी वाक़े जे जवाबदार गिरफ़्तार न थिया त सॼी सिंध में तहरीक हलाईंदासीं। जवाबदार यूनिवर्सिटी अंदरि आज़ादु घुमी रहिया आहिनि ऐं ॿियनि शागिर्दनि खे पिणु हिरासत करे रहिया आहिनि। सियासी तनज़ीम खे आफ़ीसूं ॾियण जी जांच बि कराई वञे। 24 कलाकनि अंदरि जवाबदार गिरफ़्तार न थिया ऐं यूनिवर्सिटी वाज़े इंतिज़ामी क़दम न खयां त एहतिजाज जो दाइरो सॼी सिंध ताईं वधायो वेंदो। अॻुवाणनि चयो त कराची यूनिवर्सिटीअ जे मेन गेट आॾो धरणो हंयो वेंदो, जेको
मुतासिर उस्तादनि ऐं शागिर्दनि खे इंसाफ़ मिलण ताईं जारी रहंदो। कराचीअ जे मसरूफ़ी इलाइक़े तीन तलवार ते बैंक मां रक़म कढाए निकिरंदड़ नौजवान डॉक्टर आकाश कुमार खे हथियारबंदनि ॾींहुं ॾिठे जो बेरहमी सां क़त्ल करे छॾियो। वाक़े ख़िलाफ़ वारसनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। धरणे में सियासी समाजी अॻुवाणनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते अॻुवाणनि ॻाल्हाईंदे चयो त पाकिस्तान जी हिंदू बिरादरी केतिरनि ई सालनि खां अदम तहफ़ुज़ जो शिकार आहे। अगवा भतेखोरी फुरन जबरी मज़हब मटाइण नियाणियुनि जे अगवा ऐं हाणे सरियाम क़त्ल जहिड़नि ॾुखोईंदड़ वाक़िअनि खे मुंहुं ॾेई रही आहे। अहिड़नि वाक़िअनि खां पोइ रुॻो बयान वाइदा मज़मतूं ॿुधण में अचनि थियूं, पर अमली इंसाफ़ अञा ताईं नज़र नथो अचे। जॾहिं त एहतिजाजी धरणे खां पोइ पुलिस पारां यकीन ॾियारियो वियो त हिकु जवाबदार खे गिरफ़्तार कयो आहे, ॿियनि खे बि गिरफ़्तार कयो वेंदो। जॾहिं त वारसनि पारां धरणो हिकु ॾींहं लाइ मुलतवी कयो वियो आहे। उन मौक़े ते मुज़ाहिरीन ऐं वारसनि जो चवणु हो त डॉक्टर आकाश कुमार जो क़त्ल सिर्फ़ु हिकु इंसान जो क़त्ल न, पर उहो क़ानून जी बालादस्ती ऐं अक़लियतनि जे एतमाद ते हमिलो आहे। जेकॾहिं अॼु बि ॾोहारियुनि खे क़ानून जी गिरफ़्त में न आंदो वियो त अहिड़ा वाक़िआ ॿीहर वरजाया वेंदा। हुननि मुतालबो कयो त फ़ौरी तौर ते डॉक्टर आकाश जा क़ातिल गिरफ़्तार कया वञनि। साईं साहब, मां जीअं घरों निकितो छोकिरो मुंहिंजो ॿी बिल्डिंग में आयो। मां हेठि घर वटि लथुसि। इन बैंक में साम्हूं दिलि पसंद बेकरीअ जे भरिसां बैंक आहे HBL इस्लामिक। उन खां फिरी असां वरी चयो ठीकु आहे, रोड त ॿियो त कोन्हे, वन वे आहिनि, असां ॿाएतालीहनि खां हितां फिरी आया आहियूं। हिते मिंटू खण असां सिग्नल ते बीठा आहियूं, का ॻाल्हि ई कान्हे, कुझु ई असांजे पोइ कोन शीशा ॾिसो ओके लॻा पिया। जंहिं महिल बैंक सां हीअ साम्हूं वारी पहुताऊं जेका आहिनि सैलानीअ जे ओरियो जेका आहे AC ऐं फ्रिजनि जे मार्केट जे अॻियां, इन जे जीअं आयाऊं तीअं असां सां धंधा जीअं असांजो दिमाग़ छॾे वियो कमु। असांखे ख़बर न आहे त मां लथो आहियां, वरी मां चढ़ियो आहियां। मुंहिंजे पुटड़े चयो पप्पा मूंखे गोली लॻी वई, बसि पोइ हौसलो ई कोन हो, धूड़ पाए थैली हिकिड़ी ॾिनीसीं हुननि खे। LHW प्रोग्राम ख़ानगी इदारे हवाले करण ख़िलाफ़ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में लेडी हेल्थ वर्करनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। हैदराबाद में आल सिंध लेडी हेल्थ वर्कर जे सॾ ते सवें औरत मुलाज़िमनि सख़्त गर्मी में प्रेस क्लब साम्हूं राबिया डोगर ऐं शाज़िया खेड़ो जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो। उन मौक़े ते ख़िताब कंदे हुननि चयो त लेडी हेल्थ वर्कर प्रोग्राम खे PPHI या कंहिं बि ख़ानगी इदारे हवाले करणु कंहिं बि सूरत में क़बूल न कयो वेंदो। हुननि चयो त सिंध जूं 24,000 लेडी हेल्थ वर्कर पंहिंजो मुस्तक़बिल बचाइण ख़ातिर सरापा एहतिजाज आहिनि। हुननि चयो त लेडी हेल्थ वर्करनि गुज़िरियल 30 सालनि खां अवाम जी ख़िदमत कई आहे। जॾहिं त 14 सालनि जी डिघी जदोजहद, लाठीचार्ज, गिरफ़्तारियुनि ऐं ॻोढ़ा आणींदड़ गैस बर्दाश्त करण खां पोइ सुप्रीम कोर्ट जे हुकुम तहत नौकरियुनि ते पको कयो वियो, पर अञा ताईं सर्विस स्ट्रक्चर, प्रमोशन ऐं ॿियनि जाइज़ सहूलियतुनि खां महरूम रखियो वियो आहे। हुननि चयो त प्रोग्राम जा आला ऑफिसर 17 ग्रेड मां तरक़ी करे 19 ग्रेड ताईं पहुची विया, जॾहिं त लेडी हेल्थ वर्करनि, लेडी हेल्थ सुपरवाइज़र, ड्राइवर ऐं अकाउंट सुपरवाइज़र अञा ताईं 4, 5 ऐं 7 ग्रेड में कमु करे रहिया आहिनि। हुननि चयो त लेडी हेल्थ वर्कर प्रोग्राम शहीद बेनज़ीर भुट्टो शुरू कयो हो, जेको शुरू में वफ़ाक़ वटि हो, जंहिं बाद सूबनि में ज़िम कयो वियो, जॾहिं त हाणे सिंध हुकूमत हक़ ॾियण बदिरां ख़ानगी इदारे हवाले करण जो मनसूबो जोड़ियो आहे, जेको असां कंहिं बि सूरत में क़बूल न कंदासीं। हुननि चयो त जेकॾहिं हुकूमती इदारो नथी संभाले सघे त असांखे वफ़ाक़ हवाले कयो वञे, ॿी सूरत में असां ख़ानगी इदारे हवाले करण वारे कंहिं बि मनसूबे खे क़बूल न कंदासीं। हुननि बिलावल भुट्टो ज़रदारी, बख़्तावर आसफ़ा ऐं ॿियनि खे अपील कई त लेडी हेल्थ वर्कर प्रोग्राम खे बचाइण लाइ फ़ौरी तौर ते क़दम खंया वञनि। जॾहिं त ॿिए पासे सखर, बदीन, जैकमाबाद, लाड़काणी, नौशहर फिरोज़, नवाबशाह, उमरकोट ऐं ॿियनि शहरनि में पिणु एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। सिंध में पाणी जी खोट, ज़ुल्फ़िकाराबाद सिंधू दरिया ते धाड़े, 28 तरमीम, करप्शन, सिंध टोड़ण जी साज़िश, उजाला परवीन ऐं प्रिया कुमारी जे अगवा कारोकारी समेत सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ क़ौमी अवामी तहरीक जे सॾ ते
मुतहद मज़बूत सिंध जे उनवान हेठि 34 ॾींहं बि सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में तहरीक जारी रही। पैदल मार्च कया विया, रैलियूं कढियूं वियूं ऐं मेड़ाका मुनक़िद कया विया। हैदराबाद जे टंडो हैदर वारे इलाइक़े में क़ौमी अवामी तहरीक ज़िले हैदराबाद जे सदर नज़ीर बुलेदी, नूर हसन जमाली, बाबू सोलंकी, साजन ओड, राजा भील, जुमन सोलंकी, सिंधियाणी तहरीक जी अॻुवाण राणी कोहली ऐं ॿियनि जी अॻुवाणी में जोगी पाड़े खां पैदल मार्च करे कोरी चौक ते धरणो हंयो वियो। कश्मीर में क़ौमी अवामी तहरीक कंदकोट ज़िले जे सदर सजाद बिरोही, अब्दुल हमीद मलिक, फ़िदा मोहम्मदानी, रोहित छाबड़िया, रहमतुल्ला छिजण, शेर मोहम्मद, रशीद अहमद मेमण, एजाज़ माछी, मुस्तफ़ा आकाश, जमील अहमद ऐं ॿियनि जी अॻुवाणी में रैली कढी वई। मखण समूह में पिणु सिंधहारी तहरीक जे मरकज़ी सदर कामरेड किरड़ रेबारी, राज़ोमल कोहली, क़ौमी अवामी तहरीक जे अॻुवाण हुसैन ख़ासखेली, हादी बख़्श भुरगड़ी, हामिद चन्ना, वज़ीर रेबारी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में मारी पंप खां मखण समूह स्टाप ताईं रैली कढी वई। ॿुढे कंबराणी में पिणु क़ौमी अवामी तहरीक जे अॻुवाणनि निसार भुरगड़ी, शौकत नुहाणी, अब्दुल मजीद, रज़ाक बोज़दार, बाबू नुहाणी, शाहिद कलोई, दरिया ख़ान रिंद, इज़त कलोई, एडवोकेट ज़ाकिर हुसैन लगारी, लक्ष्मण दास ऐं ॿियनि जी अॻुवाणी में सूर्या बादशाह चौक खां पैदल मार्च करे मैन बस स्टॉप ते धरणो हंयो वियो। उन मौक़े ते अॻुवाणनि ख़िताब कंदे चयो त इक़्तिदार जे नशे में मस्त हुकुमरान यादि कनि त इक़्तिदार कुझु सालनि लाइ हूंदो आहे, उहो अचणो ऐं वञणो आहे, पर वतन, दरिया ऐं धरती सदाईं लाइ हूंदा आहिनि। असीं सिंधियुनि खे आगाह करणु था चाहियूं त 28 आइनी तरमीम ज़रिए तव्हांजो वतन समुंड, पेट्रोल, गैस, कोयलो, जबल, दरिया, ॿेला, ॿेट, कारुंझर, कींझर, तारीख़ी माॻ, वसीला, रोज़गार वञनि पिया। ही करप्ट हुकुमरान, MPA, MNA, सेनेटर, चेयरमैन, मौजूदा तोड़े अॻूणा पीपल्स पार्टी ऐं वफ़ाक़ जा हुकुमरान, वज़ीर, इहे सभु हिन ॾोह में शामिल अथो। जेसिताईं उन्हनि जो बैकाट न कंदो तेसिताईं सिंध ख़ुशहाल ऐं तरक़ी याफ़्ता न थी सघंदी। ज़ात परस्ती, इंतहा पसंदी, क़बीलायत, सरदारी ऐं जागीरदारी निज़ाम सिंध लाइ नासूर आहिनि। अॻुवाणनि चयो त वफ़ाक़ी हुकूमत खे सिंध जो विरहाङो करणु कोन ॾींदासीं। सिंध असांजो तारीख़ी वतन आहे। सिंध पाकिस्तान जो ख़ालिक़ सूबो आहे। 28 आइनी तरमीम जे ज़रिए सिंध जी वहदत ते को वार बर्दाश्त न कयो वेंदो। सरदारनि, वॾेरनि, पीपल्स पार्टी ऐं करप्ट हुकुमरान खे इजाज़त न ॾिनी वेंदी त उहे सिंध खे खपाइनि। सिंध खे औरतुनि लाइ मक़तलगाह बणायो वियो आहे। हुननि मुतालबो कयो त प्रिया कुमारी, मासूम, उजाला परवीन ऐं ॿियनि खे बाज़ियाब करायो वञे। ॿेला बचायो कमेटी पारां म्याणी ॿेले हैदराबाद में करायल ॿेला बचायो मेड़ाके जे फ़ैसिलनि जे तसलसल में काल्ह ॿेला बचायो कमेटी जे अॻुवान ज़ैन दाऊद पोटो, फ़क़ीर मोहम्मद सोलंकी, मुहब आज़ाद, कामरेड निसार लगारी, पीर मोहम्मद नूनारी, दोस्त अली नूनारी, गुलज़ार लगारी ऐं ॿियनि हैदराबाद जे नवाब मोहम्मद ख़ान ॿेले जो दौरो कयो। उन मौक़े ते अॻुवान चयो त नवाब मोहम्मद ख़ान ॿेलो जेको 300 एकड़नि खां मथे जी एराज़ी ते ॿधलु आहे, कुझु वणनि जे झुगटनि खां सवाइ कुझु न बचियो आहे, जेके मालिकी न हुअण करे ख़तमु थी सघनि था। ॿेले जो पाणी ज़मींदारनि खे विकिरो कयो पियो वञे। अॻुवाननि मुतालबो कयो त ॿेले जी बहाली लाइ क़दम खंया वञनि। हीउ ॿेलो शहरनि लाइ तफ़रीह जो मर्कज़ पिणु बणिजी सघे थो। सिंध में पाणी जी खोट ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरनि जो सिलसिलो जारी आहे। पाणी जी हथरादो खोड़ जे करे आबादगार वॾे नुक़सान खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। तलहार भरिसां सईदपुर वेझो मनहारकी शाख में पाणी जी मुसलसल खोट ख़िलाफ़ आबादगारनि एहतिजाजी मुज़ाहिरो कंदे ग़ुलाम शाह, राजू खानाणी मेन रोड ते धरणो हणी रोड बंदि करे छॾियो। उन मौक़े ते पाणी फ़राहमी जो मुतालबो कयो वियो। एहतिजाजी अॻुवाणी कंदड़ आबादगारनि अब्दुल सलाम थेबो, यूसुफ मलाह, इब्राहिम अब्बास, फ़हीम मेमण, यासीन ऐं ॿियनि चयो त मनहाकी शाख खे डिघे अरसे खां नज़रअंदाज़ कयो पियो वञे। शाख जी न वक़्त सिर सफ़ाई कई वई आहे, न ई आबादगारनि खे संदनि हिसे जो पाणी फ़राहम कयो वञे थो, जंहिंजे करे सारियाल जो फसल पोखिजी न सघियो आहे। 100 एकड़ ज़रे ज़मीन बंजर बणिजण जो ख़दशो आहे।
हुन चयो त आबकलाणी जी मौसम दौरान पाणी न मिलण करे आबादगार सख़्त माली नुक़सान खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। जेकॾहिं सूरत हाल अहिड़ी बरक़रार रही त रुॻो सारियल जो फसल मुतासिर थींदो, पर हज़ारे आबादगारनि जे रोज़गार ऐं मुआशी हालत ते बि इंतिहाई नाकारी असर पवंदा। बदीन जे गंज बहरवाह काज़ियावाह में पाणी न पहुचण ख़िलाफ़ आबादगार एसोसिएशन बदीन पारां एहतजाज कयो वियो। उन मौक़े ते हुननि चयो त मेन काज़ियावाह ते गैर क़ानूनी लिफ्ट मशीनूं सरेआम हली रहियूं आहिनि, वाटर कोरस हंधा हंधा टुटल आहिनि ऐं लाॻापियल आपाशी अमलो मुकमिल तौर ते ग़ाइबु आहे। एहतजाज दौरान अॻवाननि मोहम्मद इसाक लुंड, बिलावल लुंड, आफ़ताब अहमद, सिराजुद्दीन, मेहरान पोटो ऐं शुआबुद्दीन चयो त बासर माण्हुनि पारां पाणी जी चोरी जे करे गंज बहर शाख जे पुछड़ी वारा इलाइक़ा सुकी रहिया आहिनि, फसल तबाह थियण जे किनारे ते पहुची विया आहिनि। लाॻापियल इख़्तियारनि खे बार बार आगाह कयो आहे, पर उहे को बि असराइतो क़दम खणण लाइ तयारु न आहिनि। हुननि मुतालबो कयो त जेकॾहिं पाणी जी फ़राहमी खे यक़ीनी न बणायो वियो ऐं खोट ख़तमु न कई वई त एहतजाज जो सिलसिलो जारी रखियो वेंदो। ॻड़ी ख़ैरोवासी सिंध यूनिवर्सिटी जे शागिर्द अब्बास शाह जी आज़ादी लाइ वारसनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। शागिर्द जे वारसनि दाहींदे चयो त अब्बास शाह सिंध यूनिवर्सिटी में ॿिए साल जो शागिर्द आहे। खेसि 6 महीना अॻु लाड़काणे मां खंबे गुम कयो वियो। अब्बास शाह सां गॾु खंबियल कदीर उमराणी ऐं फरमान बिरोही आज़ादु थी विया आहिनि, पर अब्बास जो अञा ताईं पतो पइजी नाहे सघियो। एहतजाज दौरान शागिर्द अब्बास शाह जी मासूम भेण संस बाज़ियाबी जो मुतालबो कंदे रुअंदी रही। सिंध हाई कोर्ट हैदराबाद जी सर्किट बेंच सिंध यूनिवर्सिटीअ जी शागिर्दियाणी नायला रिंद केस में महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाईंदे जवाबदार अनीस ख़ासकेली खे सभिनी इल्ज़ामनि मां बरी करे छॾियो। जस्टिस उमर सियाल ऐं जस्टिस मोहम्मद अब्दुर्रहमान 26 सुफ़नि ते ॿधल फ़ैसिलो जारी कयो, जंहिं में मातहत अदालत जो फ़ैसिलो कलअदम करार ॾींदे जवाबदार खे बरी करण जो हुकुम ॾिनो वियो। अदालत पंहिंजे हुकम में चयो त जेकॾहिं अनीस ख़ासकेली कंहिं ॿिए केस में घुर्बल न हुजे त खेसि फ़ौरी तौरु आज़ादु कयो वञे। जस्टिस उमर सियाल ऐं जस्टिस मोहम्मद अब्दुर्रहमान अपील जी ॿुधणी कंदे 18 अप्रैल ते महफ़ूज़ कयल 26 सुफ़नि ते ॿधल फ़ैसिलो जारी कयो। अदालत चयो त शाहिदनि ऐं सबूतनि जो जाइज़ो वठण खां पोइ अदालत इन नतीजे ते पहुती आहे त जवाबदार ख़िलाफ़ दहशतगर्दी टोड़ क़ानून तहत को बि ॾोह साबित नाहे थियो। अदालत चयो त नायला रिंद जूं तस्वीरूं आम करण या अवाम आॾो पेश करण जो बि को सबूत नाहे मिलियो। धमकी ॾेई दबाव विझण जी बि का साबिती साम्हूं नाहे आई। अदालती फ़ैसिले में हिदायत कई वई त ट्रायल कोर्टूं हर फ़ैसिले में सबूतनि जो तफ़सीली जाइज़ो वठनि ऐं मज़बूत क़ानूनी सबबु बयानु कनि। अदालत चयो त सज़ा ॿुधाइण वक़्तु फ़ौजदारी ज़ाब्तेकार जे उसूलनि ऐं सुप्रीम कोर्ट तोड़े हाई कोर्टनि जे क़ाइमु कयल क़ानूनी उसूलनि ते अमल कयो वञे। यादि रहे त कंबर जी रहवासण नायला रिंद सिंध यूनिवर्सिटीअ में सिंधी शोबे जे आख़िरी साल जी शागिर्दियाणी हुई, जंहिंजो 1 जनवरी 2017 ते ॼाम छुरे जे मारी हॉस्टल मां फाहो खदल लाश हथ आयो हो। सिंध हाई कोर्ट FIA पारां शाहनवाज़ कुंभर जो दाख़िल कयल क़त्ल केस ख़ारिज करण वारी दरख़्वास्त रद्द करे छॾी। अदालत रिमार्क्स ॾींदे चयो त FIA खे नई FIR करण जो इख़्तियार नाहे, पर क़ानूनी ग़लती जो जवाबदारनि खे फ़ाइदो ॾेई नथो सघिजे। केस जी कार्रवाई क़ानून मूजिबि जारी रहंदी। हाई कोर्ट रुॻो जांच मुंतक़िल करण जी हिदायत कई हुई। अदालत नई FIR दर्ज करण जो हुकुम न ॾिनो हो। हाणोके केस में पुलिस जी पहिरीं FIR रद्द थी चुकी आहे। FIA केस जो चालान बि जमा थी चुको आहे। रुॻो क़ानूनी तरीक़ेकार जी ग़लती आहे जेका दुरुस्त करे सघिजे थी। अवामी तहरीक जे सीनियर अॻवान इब्राहिम सारंग जी 8वीं वरसी सखर प्रेस क्लब में मल्हाई वई। अवामी तहरीक पारां मुनक़िद कयल वरसी तक़रीब खे पार्टीअ जे मरकज़ी जनरल सेक्रेटरी एडवोकेट साजिद हुसैन मैसर, मरकज़ी सीनियर नायब सदर नूर अहमद कातियार, अयाज़ कलवड़ सिंधियाणी तहरीक जी अॻवान शमशाद बपड़, मोनस सारंग, सचल भट्टी, सरवर सैफ़, ज़िया भट्टी ऐं ज़ुल्फ़कार मीराणी ख़िताब कयो। तक़रीब खे ख़िताब कंदे अॻवाननि इब्राहिम सारंग जे सियासी ऐं समाजी ख़िदमतनि खे भरपूर ख़िराज पेश कयो। उन मौक़े ते अॻवान चयो त हुन सॼी उमिरि
पंहिंजे पोरियत मज़लूम ऐं मिसकीन माण्हुनि जे हक़नि लाइ जदोजहद कंदे गुज़ारी। इब्राहिम सारंग रसूल बशपली जे साहिब जे फ़िक्र जो सचो सिपाही हो, जंहिं कॾहिं बि उसूलनि ते सौदेबाज़ी न कई। अॻवाननि संसद लाज़वाल जदोजहद खे सुर्ख़ सलाम पेश कयो। सिंध जी मौजूदा सूरतहाल ते ॻाल्हाईंदे अवामी तहरीक जे अॻवाननि चयो त सॼी सिंध खे लाक़ानूनियत जे हवाले कयो वियो आहे। बबरलो में अरिड़हं मासूम ॿारनि जी बाज़ियाबी लाइ गुज़िरियल केतिरनि ॾींहंनि खां धरणो लॻलु आहे, पर हुक्मरान जे कननि ते जूं बि नथी चुरे, जेका नाअहली जी इंतिहा आहे। हुननि चयो त मौजूदा हुकूमत जनरल अयूब ज़िया ऐं मुशरफ जे आमरितनि खां वधीक आमिर ऐं जाबिर सरकार आहे। हुननि सिंध जे बहिराड़नि में धाड़ेलनि ऐं शहरनि में MQM जे दहशतगर्दनि खे छूट ॾेई छॾी आहे। MQM जा दहशतगर्द जेके बल्दिया साने समेत मुख़्तलिफ़ क़त्ल वारनि वाक़िअनि में मुलविस आहिनि, तिन खे जेलनि बदिरां फारम 47 तहत खटराए असेंबलियुनि में आंदो वियो आहे। जेके दहशतगर्द चवनि पिया त कराची असीं वठी रहंदासीं, नए सूबे जी जेका मुहिम हलाए रहिया आहिनि से कन खोले ॿुधनि, कराची सिंध जो अणटुट हिसो आहे, जंहिंखे नओं सूबो खपे या पंहिंजी अलॻि सां हुक्मरानी खपे। CUP ऐं CP में वञी पंहिंजा अबाणा तक संभालियुनि। हुननि वधीक चयो त सिंध में रोज़ानी जी बुनियाद ते नियाणियुनि खे कारोकारी करे क़त्ल कयो पियो वञे। अगवा, चोरियूं, धाड़ा ऐं फुरूं रोज़ जो मामूल बणिजी चुकियूं आहिनि। सॼी सिंध में मेरिट ऐं कानून बदिरां झंग जो कानून लागू आहे, जिथे कंहिं बि नियाणी, मासूम ॿार, औरत या आम शहरी खे को बि जानी तोड़े माली तहफ़ुज़ हासिल नाहे। सिंध पब्लिक सर्विस कमीशन में मुबैना करप्शन, मेरिट जी लताड़, पंहिंजा नवाज़ी ऐं ॿियनि नाइंसाफ़ियुनि ख़िलाफ़ सिंधी शागिर्द तहरीक ज़िले थरपारकर पारां बिलावल पार्क खां कश्मीर चौक मिठी ताईं एहतजाजी रैली कढी वई। रैली में सिंधी शागिर्द तहरीक जे अॻवाननि, शागिर्दनि, उस्तादनि ऐं शहरियुनि वॾे अंग में शिरकत कई। रैली खे ख़िताब कंदे SST जे मरकज़ी अॻवान लव लखाणी, दशरथ जयपाल, दयाल सहराई, उभायो जुणेजो, प्रदीप गुलाब, किश्वर जयपाल ऐं ॿियनि चयो त सिंध पब्लिक सर्विस कमीशन हिकु इदारो न पर पीपल्स पार्टीअ जो दुकानु आहे, जिते सिंधी शागिर्दनि जे ख़्वाबनि जी सौदेबाज़ी कई वञे थी। शागिर्द वसीलनि जी अणहूंद ऐं ॿियनि मसइलनि बावजूदि महिनत करे कमीशन जे इम्तिहान जी तयारी कनि था, पर सिंध पब्लिक सर्विस कमीशन नौकरियूं विकिणी छॾे थी। अमेरिका पारां ईरान जे सामुंडी लंघजी ॿीहर नाकाबंदी ऐं फ़ीस वठण जो ऐलान कयो वियो आहे, जॾहिं त बरतानिया तरफ़ां पासदाराने इनक़लाब खे कालअदम करार ॾियण जो पिणु फ़ैसिलो कयो वियो आहे। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त अमेरिका हुरमुज़ लंघ जो कंट्रोल संभालण वञी रहियो आहे, कार्गो जहाज़नि खां 20% फ़ीस वसूल कंदो ऐं ईरान जे बहिरी बंदिश खे ॿीहर बिलाक कंदो। होॾांहुं अमेरिका ऐं ईरान जा हिक ॿिए ख़िलाफ़ हमला काल्ह बि जारी रहिया। हिकु इंटरव्यू में ट्रंप चयो त असां हुरमुज़ लंघ जो कंट्रोल संभाले रहिया आहियूं, ईरान वटि कुझु बि नाहे बचो। ईरान ते सख़्तु हमला थिया, असां उन्हनि जो घणो सामान तबाह करे छॾियो आहे। हुरमुज़ जी ॿीहर बंदिश जो ऐलान कंदे ट्रंप चयो त अमेरिका खे सामुंडी लंघ जो मुहाफ़िज़ सॾियो वेंदो ऐं उन मां गुज़रंदड़ सामान ते 20% फ़ीस वसूल कंदासीं। हुननि चयो त लंघ खुलियल आहे ऐं मुस्तक़बिल में बि खुलियल रहंदो। बंदिश सिर्फ़ु ईरानी जहाज़नि ऐं उन्हनि जे ग्राहकनि खे रोकींदी, ॿियनि मुल्कनि खे आज़ादाणे तौर ते इस्तेमालु करण जी इजाज़त हूंदी। ईरानी परॾेही वज़ारत जे तर्जुमान इस्माइल बकाई चयो त ॻाल्हियुनि जा सालिस पंहिंजूं कोशिशूं जारी रखी रहिया आहिनि। ईरान ख़िते में कंहिं बि मुल्क ते हमिलो न कयो आहे, न ई उन जो इरादो आहे। जेकॾहिं ख़िते जा मुल्क ईरान ख़िलाफ़ कंहिं बि फ़ौजी जारहियत में ताउन कनि था त उहे ईरानी हथियारबंद फ़ौजनि लाइ जाइज़ निशानो बणिजी सघनि था। अमरीकी दबाव जे करे मस्कत में मुआइदो न थी सघियो। अमरीका वाइदे ख़िलाफ़ी करे रहियो आहे। बरतानवी हुकूमत ईरानी पासदारनि इनक़लाब खे कालअदम करार ॾियण जो फ़ैसिलो कयो आहे। बरतानिया जी घरू ऑफिस तस्दीक़ कई आहे त हुकूमत पासदारनि इनक़लाब खे कालअदम करार ॾियण वारी आहे। उहो क़दम गैर मुल्की रियासत जी हिमायत याफ़्ता सरगर्मियुनि जे ख़िलाफ़ हंगामी कानून साज़ी जे तहत कयो वेंदो। उनखां अलावा इस्लामी तहरीक जे साथियुनि जे साॼी धुर ऐं रूस जे GRU रज़ाकार कोर खे बि पाबंदी मढ़ियल तंज़ीमनि जी फ़हिरिस्त में शामिलु कयो वियो आहे।
जेकॾहिं पार्लियामेंट हिन हफ़्ते जे आख़िर में हिन क़दम जी मंज़ूरी ॾिए थी त उन्हनि गिरोहनि में मुलविस माण्हुनि खे उमिरि क़ैद जी सज़ा थी सघे थी। बरतानवी वज़ीर अज़म चयो त असां कॾहिं बि उन्हनि मुल्कनि लाइ आज़ादु माहौल फ़राहम न कंदासीं जेके ख़ौफ़ ऐं तशदुद पखेड़नि था। होॾां अमरीकी फ़ौज चयो आहे त सामुंडी लंघ में तिजारती जहाज़नि ते ईरानी हमले जे जवाब में हवाई हमले जो हिकु नओं सिलसिलो शुरू कयो आहे, जंहिंमें पाकिस्तानी इनक़लाब जे केतिरनि ई तनसीबात खे निशानो बणायो वियो आहे। जॾहिं त ॿिए पासे ईरान जी हिमायत याफ़्ता हुसैन सऊदी अरब जे हवाई अॾे खे निशानो बणाइण जी दावा पिणु कई आहे। हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं। इन ते ई प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त। जेॾहिं पेर तेॾहिं ख़ैर। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।